प्रेजेंट बाय कालिक म्यूजिक। जहिया हो बाबू कारिख तो हमर भैया करौली तने वाता पठय तो हो तोहरे तो पूजा करबय तो हो। डीजे में सुखीपुर बाजार इंजन बाय छबीला लाज कुछ बाहा। जहिया हो बाबू कारिख तो हमर भैया तोहरे तो पूजा करबय तो हो करौली तने वाता पठय तो हो तोहरे तो पूजा करबय तो हो तोहरे तो पूजा करबय तो हो। हमारा हो बाबू कारिक पड़ल समैया करियै बाबा के उपैया हो अरे न त अबे हमर भैया हो। हमारा हो बाबू कारिक पड़ल समैया। ये कालिक रिकॉर्डिंग स्टूडियो नलाटपुर मोहतौली नेपाल। हमारा हो बाबू कारिक पड़ल समैया। जहिया हो बाबू कारिक तो हमर भैया तोहरे तो गहबर बनाय तो हो बाबा तोरा धोती पहिरय तो हो। जहिया हो बाबू कारिक तो हमर भैया तोहरे तो पूजा करबय तो हो चरण तो तोहरे पकड़तै हो। जहिया हो बाबू कारिक तो हमर भैया ओरे बाबा सयारा करयतै हो। जहिया हो बाबा कारिक प्रेजेंट बाय कालिक म्यूजिक। जहिया हो बाबा कारिक तै हमर भैया लेके बाबा अयतै रुपैया हो। बेटबे के कारण बाबा गेलै परदेसवा करई न कहियो त फोनमा हो देखे लागी तारा सही नैनवा हो। केकरा से कही बाबा केकरा सुनाई अपन त हमहु समैया हो। कहीं बाबा कारिक त जाके बाबा कहियौ बोलबै छौ तोहर भैया हो। बेटबे के कारण बाबा गेलै परदेसवा करई न कहियो त फोनमा हो। ये कालिक रिकॉर्डिंग स्टूडियो नलाटपुर मोहतौली नेपाल। डीजे में सुखीपुर बाजार इंजन बाय छबीला लाज कुछ बाहा। कई दिना या तो बाबा हमरो जे भैया एक दिन में बाबा तोहर गहबर बनैब देई के सलामी बाबा गुरु के बोलैब बाबा तोहर कारिक हम त पूजा करयबो शुक्र के बाबा 56 कोटि के बोलैबो शनि के त बाबा मीरा तोहरे पूजैबो रवि के त बाबा गुरु दिन करके लयबो सोम के हो कारिक बाबा तोहरे खियायबो सोम के हो कारिक बाबा तोहरे पूजयबो। कहैया छबिला बाबा कदा हमर काम हो नहीं त कारिक बाबा हमर लैला न जान हो। कहैया छबिला बाबा जब हमारा कालिक म्यूजिक आपके पास जाए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब कर ले घंटी के निशान दबाना ना भूले ताकि हमारा ऑडियो वीडियो सबसे पहले पाने के लिए